यहाँ से चला जाऊंगा तो आप लोग मुझे मिस करोगे या नहीं, कमेंट। कुलीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो आज नवरात्रि के पहला दिन हरे संगवारी हो, तो आप जम्मो संगवारी मन ला नवरात्रि के बहुत सारा शुभकामना और गाड़ा गाड़ा बधाई हो। माता रानी आप सबके जीवन में खुशी तरक्की लाए, हमेशा आप मन ह स्वस्थ मस्त रहो और आगे बढ़ते रहो। तो चलो आप मन ला दिखात हों, यहाँ पास हमर घर के पास बैठने वाला है दुर्गा माता है। अभी मतलब तैयारी चलत है, शाम को आ जाही, ठीक है। ये देखो, यहाँ पास बैठने वाला है दुर्गा माता, ठीक है। तो चलो बने रहो ब्लॉग में। और सूर्यांश का करत है, दिखा दो। सूर्या क्या कर रहा है, क्या कर रहा है, कहाँ है, कहाँ है सूर्यांश, कहाँ है? ओ दे, दे, खेलत है। देखो, दे, काला काला पटकत है, काला पटकत है। ए, ए करत हस। ये दहत पटाकत होला, का है ओकर अंदर? कांच वांच के सब लोग पटकत होला। ठीक है। ए, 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 काला खोजत बिना सकते हैं, काला इधर हाथ पटकत होला। पड़े तो ला, पड़े नौटंकी। ठीक है, तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। और ओला देखो, ओला कैसे ओला हलान चल दी है। ओए, ए नौटंकी, पड़े तो लो, पड़े, छोड़ो लो, छोड़। संगवारी हो, इसने उतलई ना, काकर काकर लइका है, कमेंट में बताहू। देख ना, खाली टोरे फोरे वाला काम करत है, पटके हुए वाला, है ना। तो ठीक है, बने रहो ब्लॉग में, मिलथन थोड़ा देर बाद। दादी हो, दादी गे रिहिस गाँव, अब आगे गाँव ले अपन झोला खाली करत आते साथ। प्रीति ला। हाँ? प्रीति है, बड़ी नहीं बना पाई, दे में कहीं तो दी से दे। बड़ी? कौन दी से? मोर भाई ऊपर, छोटे भाई बहन। आ रिश्ते। और गुड़ियान ला देख, मुड़ी में बहुत कैसे नाचत है। मुड़ी में बहुत गोल गोल घुमात रहिस हो। पानी मांगे? देखे, मुड़ी में बोले रहिस हे, अब गोल गोल घुमात रहिस हे। गोल गोल। वो दे, वो दे, वो दे, खा दे ना, वो दे, वो दे, वो दे। वाह, खुशी, हर रोज बने। वाह। अब कल बड़े हाल दीदी के है, तो बांटे खाना। दादी खौला है, खा दे। ये दे। दादी खौला है। बालूसाय, मिक्सचर। सूर्यांश, जा पानी भर के आ। नल हा खुलत नहीं है। तो हम भरे हो, नहीं भरे हो? हाँ, दादी आते सब झोला खाली करिस हे। मोर झोला है ना, 10 दिन हो गए तब वो खाली नहीं है। रोटी में दे। हाँ, 10 मिनट नहीं लगे से। हाँ, 10 दिन हो गए तब मैं अपन बैग ना खाली नहीं करूँ। एक हजार बोरा प्लीज, एक झोला सब प्लीज मोरा। कौन? महाराज घर से बना दान वाला है। तो काय करे महाराज मन घर गाड़ा गाड़ा भरे। संगवारी हो, तो अभी दोपहर के बजत हे 2 और रियांश एती हवे दे। संगवारी मन ला कुछ बोलना चाहत हस? तो संगवारी हो, एक बात बतात हूँ, आज रियांश जाने वाला है अपन घर, मतलब अपन दादी दादा के घर, है ना। ओकर बाद में जाही भानु प्रतापपुर, वहाँ अभी कुछ देर रुकने वाला है मन ह। अभी नानी के घर में रुके रहिस हे, छोटे भाई के कारण ना रियांश। और तो आप बताओ, आपको, अरे सीधा बैठो, आपको कैसा लग रहा है? बहुत दिन, मतलब, आप घर जाने वाले हो आज तो। थोड़ा सा अच्छा लग रहा है, लेकिन ना, बहुत बुरा लग रहा है। अगर ज़्यादा दिन तक ये उधर रहते हो तो फिर अच्छा लगता रहता है। मतलब ज़्यादा दिन तक एक ही जगह पे रहोगे तो अच्छा लगने लग जाता है? हाँ। इसीलिए बुरा लग रहा है? हाँ। किसके साथ जाओगे तो? पापा। कहाँ है पापा? तो आए ही नहीं है। कल शाम को आएंगे ना। कल? आप तो आज जाने वाले हो ना? रात को आएंगे, आज रात। आज रात को नहीं, आज शाम तक आ जाएंगे, समझे? अभी बुआ के घर में है पापा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं यहाँ पर था ना, हाँ। तो आप लोग से थोड़ा थोड़ा मिला हूँ मैं, तो फिर मुझे थोड़ा अच्छा लगा। हाँ। तो अगर मैं यहाँ से चला जाऊँगा तो आप लोग मुझे मिस करोगे या नहीं, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए। और आप मेरे सौरमंडल वाले वीडियो में इतना सारा कमेंट किया, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। ठीक, तो संगवारी हो, आप मन ला रियांश से बातचीत करके कैसे लागिस, बताहू जरूर। तो ठीक है, थोड़ा देर बाद मिलथन अब आप मन ला, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी मैं थोड़ा छत में आए रहूँ, कपड़ा मन ला निकालहूँ करके। मौसम एकदम रंग बदल देथे, कभी भी बारिश वारिश हो जाही करके। तो चलो, भैया आ चुके हैं, मिलवात हूँ आप मन कर ला, है ना, बने रहो ब्लॉग में। तो अभी निकाल चुके हूँ मैं भैया के लिए खाना, और भैया देखो मिठाई लाए, का मिठाई लाए दिखात हूँ आप मन ला खोल के, ठीक है, है ना। इस बार कुछ अलग मिठाई लाए। ये देखो, हर टाइम काजू कतली, ये टाइम पिस्ता कतली। ये देखो, हो चुके हे शाम के बेरा। अभी शाम के बजत हे 4:30 और अभी दीदी मन जावत हे घर, है ना। अब घर ह सुन्ना हो जाही पूरा, काबर कि रियांश ह दिन भर ऊपर में मामी, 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 मामी करत रहे। तो चलो आप मन ला दिखाहूँ, मिलवाहूँ। भैया भी आ चुके हे, थोड़ा देर पहले आए रहिस, मतलब 1-1.5 घंटा हो गया ओला आए। तभी मन घर निकलने वाला है, तो ब्लॉग में बने रहो। चलो चलथन नीचे। देखो दीदी रेडी हो चुके हे जाए बर। हाँ। कैसे लागत हे, बिकट दिन बाद घर जात हस त? अच्छा लागत हे। बहुत दिन बाद जात हस। अच्छा लागत हे। अउ तोला? बताओ। अच्छा नहीं लग रहा है, कहाथे। अच्छा लग रहा है बेटा। अच्छा नहीं लग रहा है, है ना? यहाँ देखो, हाँ, दीदी के झोरा ला। यहाँ देख, दीदी के बैग ला देखो, दीदी के वहाँ दे, इतना बड़। सब तो दीदी के बैग ला इतना सारा, है ना? देखो। जावत हे वे घर, अबे छोड़े ल जावत हे। अउ मैं धावो संगवारी हो, है ना? आज लगेज मन निकलत हवे। दिखा का तो बाहर से थोड़ा सा। गाड़ी कहाँ है? गाड़ी कहाँ है जी? कदे करा? वो खड़ा है। ठीक है, दुर्गा माता आज बैठा थे। वो देखो। इधर क्या बात है? कुली नंबर 1। आज विदा करत हस, फेर तइसे नहीं लागत हे। हाँ? हाँ? विदा करत तइसे नहीं लागत हे। देखो न दीदी के बैग लगत का बड़े। लंबा दिन के लिए आ रहिस ना, होते कर सकती, लेकिन अब ओमा से बहुत सारा सामान यूज नहीं होए। चलो, कल देखा का। संगवारी हो, ये देख सकथो, बैग पैकिंग होवत हे। यहाँ दे सामान मन ह। रियांश, घर जा रहे हो? अच्छा, कपड़ा में यार। हाँ, आपके लिए। रिशु के लिए मैं रिशु को दे रही हूँ। ये ले, चलो, आप ही रखो। रिशु भाई का आप रखो, आप रखो। इसको भी दिखाओ, पास। घड़ी कहाँ है, घड़ी? देखा, अंशु। जाते, जाते। अरे। पैर ले देखा। मैं तो बोलना चाहूंगा, पापा ने ना। भैया कभी कर पाएंगे। घड़ी कहाँ है? भैया, कहाँ रखे हो आप? मैंने देखी। मम्मी, ये रिशु का कपड़ा। हाँ। कपड़ा। कहाँ पर? संगवारी हो। आप पता नहीं कब मिलूं। संगवारी हो, देख सकथो, रिसु सो हे अभी, है ना? अब घर जावत हे बच्चा। टाटा, टाटा संगवारी हो, टाटा, टाटा। हम लोग घर जा रहे हैं, दादी के घर। बहुत दिन तक आप लोग के साथ रहे। चलो, फोटो लेते हैं। दादी। दादी। अब जल्दी आना है। संगवारी हो, चला दीदी मन ला छोड़ के आबो। ओकर रखा है गाड़ी का। देखा, लहंगा निकल दिया बस। ले आबे हो, बीच में बना, हमें यार फोटो बड़ी छोड़े। अंशु, मेरे नहीं मिला। जाओ। चलो, जाओ बेटा, जल्दी जाओ। संगवारी मन ला टाटा कर दे। तो संगवारी हो दे, मन कमेंट करत रहे कौन सी कार हरे कर। अभी देखो पूरा अच्छा से, ये हरे हुंडई i20। हवे ना जगह? चलो, ठीक है। थोड़ा पकड़ रही तो दरवाजा में। मैं तो 27 से है, लेकिन 23 से बेटी लगा। संगवारी हो, तो हमन दीदी मन ला छोड़े बर आए हन। ये दे, है ना, जावत हे घर। वहाँ दे, एक ठन थैला छूटिस गे। एक ठन छूटिस गे। इतना सारा रथे लड़की मन के, देखे, है ना? हाँ। अउ तोला तो मैं एक ठन बस, एक ठन बैग बस रखूँ, सोचे एक ठन मात्र। और दीदी। हाँ, सीट पे रख। बस। टाटा। टाटा बोलो, रियांश। रियांश, टाटा। टाटा, रियांश। बाय। हाँ, टाटा, टाटा, टाटा। अपन गोत्र के नाम, कायिक, वाचिक, मानसिक, यातायात, सकल दोष परिहार, स्मृति पुराण और फल प्राप्त करके अतका झन विदा करे बर आहे, यहाँ अतका झन दीदी मन ला देख सकत, यहाँ दे। एमन सबको झन विदा करे बर आहे, अतका झन, है ना? तुमन विदा करे बर आहो नी? वरुण, इंद्र, कुबेर, ओ, दादी घलो हे ओदे। पूजा निमित्त गौरी गणेश में चढ़ा पाई। संगवारी हो, तो दीदी मन चल दिस अपन घर। अब घर में, हमर घर हो जाही एकदम सुन्ना, है ना। तो ये देख सकते हो, ये हरे हमर पारा के दुर्गा माता। अभी आरती वारती होही, है ना, दुर्गा माता की स्थापना करत हवे। तो आप मन चलो आगे आरती में थोड़ा से शामिल हो जाओ माता रानी के, बने रहो। संगवारी हो, खाना पीना बन चुके हे। आज बने हमर घर करेला के सब्जी, ठीक। और अभी रात के बज चुके हे, कितना बजा? 8 बजने वाला हे का कि बज गे? 8 बजने वाला हे संगवारी हो, है ना। अउ आज दुर्गा माता बैठ गे, जैसे कि आप मन वीडियो में देखे हो, है ना। तो वीडियो ला मैं ज़्यादा लंबा नहीं करों, इधर एंड करत हों वीडियो ला। अउ घर ह बहुत ज़्यादा साइलेंट, सुन्ना सुन्ना लागत हे, देख सकत हो एकदम सुन्ना, काबर कि रियांश रिसु चल दिसे त थोड़ा घर थोड़ा सुन्ना हो गया। अब बहुत दिन ले रिहिस ना, त थोड़ा सा सुन्ना लागत हे, तभी मैं थोड़ा अउ कुछ ज्यादा वीडियो शूट नहीं करे हूँ संगवारी हो। जतना भी करे हूँ आप मन देख लियो, वीडियो कैसे लागिस कमेंट में बताहू। अच्छा लागिस होही त लाइक कर दूहू, कमेंट कर दूहू और शेयर कर दूहू। चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर से करू। तो मिलथों कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे।